गरमी में भातार मलेरिया, गरमी में भातार मलेरिया बुखार जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गरमी में भातार मलेरिया बुखार छुए जब देहिया तो ढार लागेला, छुए जब देहिया तो ढार लागेला। गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला, गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। का कही सखी रे तार लागेला, का कही सखी रे तार लागेला। गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला, गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। सुत जसुमा चलिए पले के केतनो मनैले सखी देहनी ना ठेके। कहने के सुत जसुमा चलिए पले के केतनो मनैले सखी देहनी ना ठेके, केतनो मनैले सखी देहनी ना ठेके। आवेला से जिया पा बेकार लागेला, आवेला से जिया पा भातार मलेरिया बुखार लागेला, गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। गरमी में भातार मलेरिया, गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। राइटर राम के का समझाई, ऋतिक अवधेश मनीष के ना बुझाई। के ना बुझाइल अखिलेश बिहारी अरऊ याद आवेला, अखिलेश बिहारी अरऊ याद आवेला। गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला, गरमी में भातार मलेरिया बुखार लागेला। जयसवाल मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।